टोरत रहय। अब फूल टोरत रहय ना, तेला रावण देख डारिस, कथे, "अरे, अति सुंदरी कन्या हे, अगर ये कन्या लंका चली जाय, त मोर लंका शोभायमान हो जाय।" हे नी? हाँ, उतर गे अउ टाप के हाथ ला पकड़ लिस मंदोदरी के। मंदोदरी कथे, "छोड़, छोड़।" त कोनो चोराबे, छोड़े छोड़ थोरे कही, अउ कहीं किहिस होही, तेरे का नी बने, कइसे करबे? सबले पहिली माता मन घुसिया गे नहीं, त एके ठन कथे, "सबले पहिली तोर मुर्दा रेंगे," कथे। अउ तहां समझ जा आग बबूल हो गे हे मन कहे। कइसे? मंदोदरी लेगत हे, अरे घबराती क्यों है, मेरा नाम लंकेश है। अइसे किहिस गा, पुष्पक यान में बइठार लिस अउ लेगत रहय, त चिल्लात हे, कुमारी आवाज करत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त कति ल जात रहय वो? पंपापुर डहर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त पंपापुर के राजा कोन हे? बाली। बाली पहुंच गे दादा। अरे पंपापुर से, पंपापुर से बाली आगे भैया, बाली आगे भैया। देखते ही रावण को, मंदोदरी को ले जाते रावण को, मन में क्रोध छाया, मन में क्रोध छाया। देखते ही रावण को, देखते ही रावण को, मन में क्रोध छाया, मन में क्रोध छाया। ए मेरे मन कर ले भजन, ए मेरे मन कर ले भजन, ये घड़ी वो घड़ी आएगी, चोला तन से निकल जाएगी रे, चोला तन से निकल जाएगी। चोला तन से निकल जाएगी रे, चोला तन से निकल जाएगी। ए मेरे मन कर ले भजन, ए मेरे मन कर ले भजन, ये घड़ी वो घड़ी आएगी, चोला तन से निकल जाएगी रे, चोला तन से निकल जाएगी। चोला तन से निकल जाएगी रे, चोला तन से निकल जाएगी। बाली देख डारिस, बाली कहे लगे, उछांग मारिस, अउ पुष्पक यान में वहू चघ गे गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ टाप ले चघिस, अउ एक डहर के हाथ ला, वो मंदोदरी के हाथ ला वो पकड़ लिस गा। रावण कथे, "ए, बेंदरा गतर के," कहाथे, "मेरे आड़े मत आ, नी त लंगूर पकड़ के समुद्र में डाल दूं।" त बाली घलोक डरने वाला नहीं हे दादा, अतुल बल बाली, अतुल बल रावण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बाली कथे, "का कहे रावण?" कथे, "कइसे?" "मोर आड़े मत आ, नी त लंगूर पकड़ के समुद्र में डाल दूं।" बाली हाँसे लग गे, "ते कहात होबे अलवा जलवा बेंदरा होही कहिके।" कइसे? "ते पूछी ल धरत ले तोर जिमी कांदा पोथी सही 10 ठन मुड़ी ल उखान दूं, का समझ?" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? "मोर पूछी के धरत ले मैं देखत रहूं, तोर 10 ठन मुड़ी हे नहीं, तेला जिमी कांदा पोथी सही टोर दूं।" अइसे किहिस गा। रावण कथे, "बेंदरा बड़ा ढीठ हे रे।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। टाप ले मंदोदरी के हाथ ला पकड़ डारिस बाली घलो। एक डहर वो, एक डहर ए, हे नी? अउ अला ला कहिके ए तीरे, हुप कहिके ए तीरे गा। अब बेंदरा हुप कही, अउ का कही? रावण अला ला कहाय, बेंदरा हुप कहाय। अब एती तीरे, ओती तीरे, छोकरी कथे, "आई, आई, ये मन कइसे करथे दई?" झगरा होथे माईलोगन बर, आ जा रहा मन। हे नी? ओ मेर लेगहूं कहाय, ओ मेर लेगहूं कहाय, एक घांव संघरा तीर दिन गा दोनों झन। संघरा, अतुल बल रावण, अतुल बल बाली, अउ दोनों झन ताकत भर तीर दिन नी। ठाड़ चिरा गे जी छोकरी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ठाड़ चिरा गे, अउ गर्भवती रहय ते गर्भ पट गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, मर्डर कर दिन दोनों झन मिल के, रावण अउ बाली, ओ निर्दोष कन्या के। एक डहर डेना ल धर के तीर दिन, चिरा गे। अब आधा चानी लेग जाते लंका अउ पंपापुर, मर्डर करही ते रही वो। एक दूसरे ल दोष लगात। हाँ, हत तोर बेंदरा, ते नी आ रते ते कन्या ल मैं लेगे रतेंव। वो बेंदरा कहात, हत तोर 10 मुड़िया, ते नी लागते तेला मैं लेगे रतेंव। अउ दोनों झन मिल के मर्डर कर दिन। अउ छोड़ दिन, वो पंपापुर भाग गे, वो लंकापुरी चल दिस, अउ कन्या मरे परे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। साधु मन खोजिन, बेटी कइसे नी आत हे? हाँ, बेटी कइसे नी आत हे? जाके देखिन नी, ते तो दू पांखी परे हे यार, तो बघवा चितवा हटक दे हे, तइसे लागथे भैया। तब महात्मा, बड़े महात्मा रहय ना, ते देखे लग गे आंखी मूंद के। हाँ, त्रिकालदर्शी, हाँ, भूत भविष्य वर्तमान सब ला जानथे, आंखी मूंदी तहन सब दिख गे गा। डीडी डायरेक्ट मेट्रो चैनल पूरा। साधु मन ल महूं रेसल करेंव गा, कते कर हे रे कुनकुनी कहि, नी दिखे। भात खा के सुतइया मन ला दिखही जी, ओमन कर्मयोगी, हमन सब भोगी हन। करमे नइ करे हन त थोरे देखे ल सकबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रावण अउ बाली दोनों विवाद हो हे अउ दोनों झन ओ निर्दोष कन्या के हत्या कर दी। अगर एला जोड़त हों त रावण अउ बाली फेर ही फेर झगरा करही, तब एला दू झन बना देत हों। कमंडल ले जल निकाली अउ मंत्र अभिमंत्रित करके छींच दी ददा, एक दो तीन, 50 डोंगरी कही अइसे। अउ अइसे करथे त इहाँ ले फोकस निकलथे। देवता मन के मोरो निकलथे, फेर अंजोर में नइ दिखत हे। अंधियार में दिख गा। दू झन कन्या डबल रोल। कइसे? Double role. आधा आधा चानी में जोड़बे त उसनेच ला जोड़बे। साधु मन कथे, "वाह, तरे डबल रोल हो गे।" कइसे? ए डबल रोल, उही कले डबल रोल फिल्म निकले। तब तो अमिताभ बच्चन डांस फिल्म बनाइसे, ओकर बबल बनातिस। रामायण में कई ठन डबल रोल हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कथा में होएगा कई ठन डबल रोल। गौतम के नारी अहिल्या अउ गौतम नहाय ल गिस नी, त इंद्र ह गौतम के रूप धारण कर ली, त डबल रोल होइस नी। कइसे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक बार रावण के रूप बना रही दशरथ, ये डबल रोल हो गे ना। हाँ, अउ अभी अउ ये दे तारा, हे नी, अउ मंदोदरी। हाँ, एक के नाम तारा, एक के नाम मंदोदरी। साधु मन पूछिस, महाराज, एक के नाम तो मंदोदरी रही, त एक के नाम? कथे, देख, रावण अउ बाली अपन भुजा रूपी सिकंजा म कस दिन, अउ बल रूपी आरा चला के एला चीर दिन। एकर सेती एक के नाम मंदोदरी होगा, एक के नाम तारा। प्रेम से बोल तारा मैया की जय। डबल रोल होइस नी? हाँ? डायरेक्टर, प्रोड्यूसर, वहू मन कथा सुनथे जी, अउ कथा सुनथे तब ओला दर्शाथे। कइसे? वो श्रीदेवी नांगिन बर रही त, तो ये तो मृत्यु लोक हे। नाग लोक के कहाँ जात हे? वो अमरीश पुरी सोड़ो रोड़ो करत हे या। त कहाँ के वो सब वेद पुराण के भोरहा मत रहा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हमन मृत्यु लोक के त नाग लोक के जानथे, तब कथा सुनत हे तब तो जानत हे। हम देखेन भाई, बड़े बड़े डायरेक्टर, प्रोड्यूसर, हीरो हीरोइन मन सब मुंबई में सब लाइन लगाए रथे सिद्धि विनायक मंदिर में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सिद्धि विनायक मंदिर में हमन अगले साल सावन में गेन। हाँ, भीमा शंकर, त्र्यंबकेश्वर, घिनेश्वर, शिरडी गेन सही मुँह भंडारा म गा। अतका आदमी बइठे, कतका जुवान पोरसही उठ जाही, अउ बइठ जाथे। दार नान के एक जरूरत नहीं हो, चिल्लात रही का? कइसे? सब पोरसा गे, खा उठ। उहाँ ल गेन हमन शनि सिंगनापुर, शनि देव मंदिर, उहाँ सही म कपाट बेड़ी नहीं हे। सिंगनापुर में कपाट बेड़ी बंद नहीं होय, ना दुकान बंद नहीं होय। मैं पूछेंव रात का, "कइसे बंद नहीं करो भइया?" कथे, "वाह, इहाँ त बंदे नहीं होय महाराज, अउ चोरी होही त?" कथे, "अंधरा हो जाही।" जे चोरही ते अंधरा हो जाही कि शनि देव में, उहाँ सिंगनापुर में। त बंदेच नहीं करो कथे, "इहाँ बंदे नहीं होय महाराज, कपाट वपाट नहीं, त सेफ्टी में नहीं हे दरवाजा।" मैं पूछेंव गा, "कइसे भइया सेफ्टी?" वाह, शनि देव सब जानथे, हमन नइ रहन बबा केहेन। राते रात मुंबई भाग गेन हम, हे नी? उहाँ लक्ष्मी टेम्पल अउ सिद्धि विनायक मंदिर, मेन मंदिर। त पहिली लक्ष्मी टेम्पल गेन, अउ देखे चोआ चंदा ल, तहन पंडित मन आ गे। "आइए, आइए महाराज, कहाँ से आए?" अइसे कथे, "हम लोग छत्तीसगढ़ से हैं भइया।" अब पूजा करवाइस, "अब यहाँ से कहाँ जाओगे?" कथे, "सिद्धि विनायक, फलाना महाराज के नाम लेना, आपका पूजा हो जाएगा।" कि वो तो कतको आदमी लाइन में लगे हे गा, बड़े बड़े स्टार मन। अउ गेन हमन, "फलाना महाराज कोन ला कथे जी, कहाँ ले आए हो?" कथे, "हमन छत्तीसगढ़ ले आए हन।" अहम मोट के महाराज, वो मुंबई के महाराज हे, पेठा खा के मोटा हे बेचारा। "कहाँ से आए हो जी?" अइसे कथे, "हमन छत्तीसगढ़ के हन बबा, अउ पहिली बार आए हन, मुंबई के हन।" "कइसे करबे, परदेस का ले इसमें काम चलाना हे त।" "आइए, आइए, पूजा करिए।" सब झन धुरिया ल चढ़ाए, हमन छिया के पाँव परेन सिद्धि विनायक। अउ हम अब चढ़ाएन गा नरिहर सुपारी, अउ सब झन देखत रहा, "या, ये मन तो अभी चल भइया, कइसे अघवा गे?" तो महाराज मन के परिवार होही त नइ करही पूजा, अइसे किहिस गा। अब निकलेन तहन ये मन कहाँ के कहाथे, तब फेसबुक में, यूट्यूब में सब चलत हे। देख डारिन कई झन मन कथे, "ये हो क्या आप?" कथे, "मैं हर हूँ, ये हर।" तमाशा मत गोठिया। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो मोबाइल ला देखाय, "ये हो क्या आप?" कथे, "मैं हर हूँ जी, ये हर।" मोर से मोबाइल चलत हे, मोबाइल से मैं चलत हूँ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हे नी? उहाँ लता मंगेशकर घर गेन, उहाँ घूमेन, धीरू भाई अंबानी घर, 200 करोड़ के घर। अब देखन ते हमन खड्डा बरोबर दिखे बबा, फेर ओमे का बने रहिथे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उहाँ ताजमहल होटल गेन देखे बर, सही में गलत जगह बने जी, हम देखेन ते हिसाब से। समुद्र तीर में बने हे गा, हे नी? अब ये दे समुद्र हे, वो कूलर हे ताजमहल होटल। त तो आतंकवादी मन तो कहिबे करही, उड़ा देबोन कहिके। वो डोंगा म ही अउ एटम बम ल फेंक दिही, तोर बबा नइ बाँचस। हम कहेन, ये ताजमहल गलत बने हे, अतका कीमती पैलेस बनाए हे, त तोला बीच सिटी में बनाना चाहिए। कइसे? समुद्र तीर में बनाबे त कोनो उड़ा दिही। वो तो स्वाभाविक बात हे का? अउ ओकर बर वो सैनिक लगत हे, यहाँ उड़ा जाएगा अइसे। ते पइसा खाए के दिमाग बनाए हे, तमाशा घरंग होथे। कइसे?